आज जगह जगह दरिद्री ल भोगना पड़त हे, परिवार टूटत, तेकर कारण का हे? लक्ष्मी नहीं हे। अउ लक्ष्मी पूजा के दिन हमन लालच में पूजा करथन कई झन, त गा, कई झन लक्ष्मी पूजा के दिन, देवारी के दिन करत हे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। जगह में, ते जगह में अपन शांति बना के बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बाहर गांव से भी आए हैं सब श्रोता श्रवण करे बर। हाँ, अब ओकरो सम्मान करना है, अब कैसे करबो? उनकर गांव होही त तुमन जाहू। अब सब आरी पारी लगे, कैसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी के रिश्ता अनमोल रिश्ता हे। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी। शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल देखव, गृहस्थी जीवन आरंभ करना हे ना, त शंकर जी अउ पार्वती चरित्र शुरू करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी ल होना हे त कैसे होना हे? त्यागी। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जैसे पति राखे हे तैसने समय ल बिताओ। सती माता दक्ष प्रजापति के बेटी हे, कैसे? अउ कहाँ चल दिस? वो डोंगरी, न घर न घाट न कहीं नहीं तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती हिमांचल महाराज के बेटी, लेकिन शादी हो कहाँ गिस? जेकर कर कहींच नहीं हे, तेकरे कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संदेश बतात हे। हाँ, गृहस्थ जीवन में जीवन यापन करना हे, हे ना? तब पति ऊपर समर्पण रहा, जैसे पति राख दिस, तैसने जीवन बिताओ। परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाओ, परिस्थिति चलत तेकर हिसाब से ते ढल जा। हाँ, अब जे आदमी वो ढले ल सीखथे ना, जैसने परिस्थिति तैसने अपन समय ल बना लेथे, वो जीवन में दुख नहीं पायो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब ये साल बना डारिन परिस्थिति ला, काबर आन साल देवारी बर बोनस जमा हो जाए, ये साल नहीं होइस। आदमी अइसने च निपटा दिस देवारी, चल अब जोन स्थिति हे तोन स्थिति में चलना हे। कहाँ जात हो? घर जात हो? हाँ, घर में कोनो नहीं, बहू बेटी मन आ गे। हम तो देख डारे नहीं से तारा कुची जावो, उधर लगा देबे। वो पाछू डहर ले इशारा करत हे, जानत हे अइसे कहे। हाँ, ले ले, तुमन सुनाओ। हाँ, अब सियानी ने एक झन ला घर में राखना पड़थे गा, कैसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर परिस्थिति ला अपन हिसाब से नहीं बनाना हे। हाँ, ले बैठाओ। शांति बनाओ दादा हो भाई। हाँ। ले बैठो तहू मन जल्दी। जेकर जगह मिलिस उकर धमका दे, कहाँ तुम खोजत रह इतनी बार। फ्रेंड व्रेंड मत दिखाओ कहा था। हाँ, वो बीच खाली कथे, उधर जाओ। त तुमन कहाँ जाहू? तहू मन बैठो ओती। उहीच में त गड़बड़ होथे यार। हाँ, ओमन बैठ जाही अपन जगह देख के, तुमन बैठो। तुमन छोकरा मन झन जाओ, ती कहाँ जाओ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सीताराम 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 कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए हो, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए हो, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम सीताराम जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। ओ जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थ जीवन आरंभ करना हे तो शिव चरित्र से आरंभ करो। पार्वती ल जइसे राखे रहिस, सती राखे रहिस, ये गृहस्थी जीवन में बड़े जान सूत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति हो, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखव, पति अउ पुत्र परिवार में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, अउ जेकर घर में सुमति नहीं हे, हरहट कटकट होथे ना, तो वो दरिद्री धन हे, समझ जाव। ओमे शांति नहीं मिले, आदमी चैन से खाए नहीं सके, ना चैन से सुते नहीं सके। अउ एक गरीब आदमी रोज बनी करत हे, रोज 100 रुपया कमात हे, अउ ओला जानत हे काली कमाना हे फेर, हे नी? वो एक कांवरा खाही, वो नींद भर सुतही, बिहनिया ल उठही, फेर कमाही, ओकर जेब में 10 रुपया हे नी, त वहू लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घर करोड़ों के संपत्ति हे, लेकिन ओला नींद भर, हाँ, हे नी? जठनन हमें सुते नहीं सके, ना भोजन पाए नहीं सके, वहू करोड़ों के संपत्ति ते का काम के? दू प्रकार के लक्ष्मी बताएंव, एक दरिद्री लक्ष्मी, एक शांति लक्ष्मी। तो जीवन में शांति लक्ष्मी ल अपनाव। हाँ, करोड़ों के संपत्ति बेकार हे, भले 2 रुपया तोर कर रहा, लेकिन मन में शांति त रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमति राखो घर में। सुमति कइसे बनही? परिवार एके साथ भोजन पावे, पहली सूत्र हे। एके संग बइठ के एके संग भोजन पा, वो अतकी अकन साग हे तहू ह पूर जाही। अउ अपन अपन खोली में धर के लेगे नी, तहन झगरा शुरू होगे। अई दुखई सब ल खड़ोर के लेग गे। अउ नीच रहिस उहाँ, लेकिन ते नी देखे हस ना। अब एके संग बइठ के खाबे त वो अतकी रही तहू पूर जाही। कइसे? बात ल समझाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज जगह जगह दरिद्री ल भोगना पड़त हे, परिवार टूटत हे, तेकर कारण का हे? लक्ष्मी नहीं हे। अउ लक्ष्मी पूजा के दिन हमन लालच में पूजा करथन कई झन, त गा, कई झन लक्ष्मी पूजा के दिन, देवारी के दिन करत हे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में करबे तिहां लक्ष्मी आही गा। बैराग हो, त्याग हो। अभी भागवत शुरू होगे तुंहर गांव में, त भागवत काला कथे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब बैराग, अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान हे, उही भागवत बोलही, अउ उही श्रोता मन भागवत सुनही। भक्ति नहीं हे, ज्ञान नहीं हे, वैराग्य नहीं हे, त्याग नहीं हे, ते भागवत ल काला समझबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षित में ज्ञान रहिसे, वैराग्य रहिसे, भक्ति रहिसे, त्याग रहिसे, तब तो वो घर दुवार सब ल छोड़ के वहां नंदिया खंड में चल दिस बिचारा। अउ सुखदेव महाराज भागवत बोलिस ते ह, वो तो भक्ति के अवतार हे दादा, कोई चीज के ओला मोह नहीं, भक्ति हे, ज्ञान हे, वैराग्य हे, त्याग हे, तब वो नंदिया खंड में भागवत बोल दिस। कइसे? हाँ। त ज्ञान, भक्ति, वैराग्य होथे, ते मन अइसने कथा कहानी म आथे। हाँ, अतकीच आदमी थोरे गा, कसही में अउ हे, कई झन आय नहीं। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आथे, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तान सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे दुखई। अरे एको कनी त आ जा कथा में, अब नहीं आहे तेला काली तुमन अपन अपन परोसी ल कहि डारो। अब हम थोरे जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकीच आदमी थोरे अउ हे, कई झन आय चिनी काबर, ओकर भागे में नहीं हे। अभाग रथे ते आथे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे नी, ते देवता मन तरसत हे तन ल पाए बर। त ओमन कहाँ किसने देवारी मनाही वो खिचरी मिचरी। उहाँ कहाँ के नंदिया पाबे, उहाँ कते सोहई बांधही, उहाँ कहाँ के इसने रउत नाचा होही, कहींच नहीं। त वो ठठरंगा बइठे रथे, हमन हूम जग देथन, तब सुनथे ओला देवता मन। ये देवता बनना घलोक बड़ा विचित्र हे। देवी देवता मन ला देखत हस नहीं, जेकर बइठार दे बइठे। खाय ल देथा तभो ठीक हे, नहुआथा तभो ठीक हे। वो नहुआबे त नहाथे, ओम पवित्रो पवित्र गंगा जमुना सरस्वती, अइसे छीतथन नहीं, तब नहीं बिचारा, वो अइसे छीतबे ते में नहा डारही, साबुन के गेजरा नहीं छूटे। अब हमर मन के भाग ला देख, तोला नंदिया में नहाना हे त नंदिया चल दे, बांधा में नहाना हे त बांधा में जा, बोर में नहाना हे त बोर में जा, हे नी? कुआं में कूदबे त उहाँ कूद डार। कई प्रकार के व्यवस्था कर दे भगवान, जइसे खाना हे तइसे खा। कइसे? अभी खिचरी में का वह मखना कोचई सरी झेले हे। वो देवता मन देखिन हो, यो, टट्टा ले लगे हे मही हे यार कही। हे नी, उनका लार चुचवा जात। प्रसाद बनथे भगवान बर त खीर बनत हे जोरदार। अमरी समा खीर बना। हमर सम खीर बनावे। हमर सम खीर बनावे। हमर सम खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। हमर सम खीर बनावे। हमर सम खीर बनावे। हमर सम खीर बनावे। हमर सम खीर बनावे। एक रंग के भोजन पाथन, ये मानव तन उत्तम तन हे। देखव, हम बड़े भाग मानुष तन पावा। काबर? वो खात पियत हन तेकर बर, एकरे बर भजन कीर्तन होथे तेकरे बर। अइसन सत्संग नइ हो सके उहाँ। हनुमान जी ल किहिस राम सरकार हा, हनुमान जी अब्बड़ मोर सेवा करे, चल मोर संग साकेत। हनुमान जी कथे, त उहाँ भजन वजन होही गा? कहीं नइ होय, उहाँ सब झन मोरेच असन हे जी, कोन काकर भजन करे? हनुमान जी कथे, त मैं नइ जांव भई, मोर बर बेकार हे। जब तक राम नाम होत रही, भजन कीर्तन होत रही, इही धरती मोर निवास रही। चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में हनुमान जी निवास करे, काबर? केवल भजनेच बर। अउ जेकर भगवान के नाम होथे, ओकर हनुमान जी पहिली आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में राधिका पटेल, कमलेश पटेल, सोरम से 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे ही, अउ सोरम के मन करे हे शुरू ला। अब देख ले तुमन, अब दूसरा गांव के चढ़ा हे त गांव वाला मन ला एको कनी लागना चाहिए, कहाथंव। प्रेम से बोल दो, ये दे, आवत हे लान लान, अच्छा करत हे। हाँ, ये समझ आ गे ला, तइसे लागत हे। हाँ, सरपंच श्री राकेश आड़िल के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, जोशी आई तइसे लागत हे। ऐ नहीं, अब सरपंच ह 500 दे हे, तब अब पंच मन देख लव। अब के वार्ड हे तेला, अब भाई अगले पंच, अब चुनाव अवइया हे। अब भगवान साला एको कनी चढ़ाए रहिबे, तोरो बर दया करही। अउ नहीं तो फेर सोच ले, मूलभूत ला खाएच वाला बूता थोरे हे। है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गब्बर धुरंधर ग्राम पंदर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थ जीवन में सुमति राखव, नारी मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, पति अउ पत्नी में सुमति रहय। आजकल गड़बड़ हो गे हे, है नी? सुमति बिगड़त हे काबर? वो जब ले वो मोबाइल आहे तब ले। हम देखत हन, दुनिया घूमत हन, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में बातचीत नहीं होय, भाई बहिनी में प्रेम नहीं होय, ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी संचालक महोदय कहत रहिस नहीं, जेकर में, हाँ, बतात रहिस मोबाइल अइसे वाला, वो कारण का हे बोले के, ए बिगाड़त हे चीज ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर झन के जेब में मोबाइल हे, है नी? पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे। पहिली कन्हो डहर ले पति आय, त एक लोटा पानी धर के निकल जाय माता हन, "लेन गोड़ हाथ धो ले, चाय पी लो।" वो कोन जनी का टेंशन में आथे वो। अउ घर में तोला शांति नहीं मिली, त फेर अउ कहाँ शांति खोजही वो बता? पुरुष के शांति नारी हरे अउ नारी के शांति पुरुष हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल एक लोटा पानी धर के नहीं निकले, वो घर वाला आगे त ओकर बइठे रहे सोझ बाय। अब टीवी कर बइठे सुसवाय, ये रांधथे रसोई कुरिया में, उंचल मैसेज कर देथे मोबाइल में, "खाना खाओगे क्या जी?" कही। कइसे? वो रांधथे तीज काले मैसेज कर दी, "खाना खाओगे क्या जी?" हैं? एक लोटा पानी धर के नहीं निकलत हा, ओकर सन बोलत नहीं हे, अतका तोल समय नहीं हे, ते घर के घर आदमी कर मैसेज करत हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति के मन में का प्रेम होही ते दुख होही? कइसे? हाँ, वहू मैसेज कर देथे, "नइ खाओं" कही। तहन वो कथे, "मैं खा के सो रही हूँ।" हाँ, सूत जा, मर जा, टेंशन होगे ना। अउ बिना खाए वो सुते हे, ये दमोर के ये सुते हे, ओती अपन संगवारी कर वो मैसेज करत हे, ये अपन संगवारा कर करत हे। एको दू दिन मैसेज चली, तहन दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो। टेंशन होगे नी, पति अउ पत्नी में दुराव होगे, तलाक होगे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखव, प्रेम बना के राखव, हे नी? बोलबे तेमे समस्या के निवारण होथे। कतको गुस्सा हे, तोला मार पीट घलोक दे हे, त ते सुबेरे उठ के ओकर सन बोल दे, बोलबे तेमे समस्या के निवारण हे ददा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त आजकल हमन बोलना बताना बंद कर दे हन, खाली वो मैसेज अइसे अइसे। एमे सब गड़बड़ हे। मैं नइ कहां का मोबाइल मत चलाव कहिके, हे नी? परिवार से बात हो जथे, दूर देश के खबर मिल जथे। उपयोग बने हे विज्ञान हा, लेकिन ओकर हमन दुरुपयोग कर देथन। ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम जी बइठे हे, लखन लाल पुष्प टोरत हे, पति अउ पत्नी में सुमति के बात चलत रहय। ओतकी जुवार देवलोक के राजा के बेटा जयंत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बेटा के नाम हे जयंत, वो आकाश मार्ग म आत रहय, हे नी? अजय इंद्र के बेटा, इंद्र के बेटा जयंत आगे भैया, जयंत आगे भैया। राम जी को देखते, जय हो। राम जी को देखते मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर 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 जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।